চবকে জোহাৰ। মই ডেভিড জে তিৰ্কী, সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ সাংস্কৃতিক সম্পাদক। আজি ভিডিঅ' বানাক মাকসাদ যেহেতু হামিনকে আশাকের সমস্যা লাগে, হামিনকে বিভাজিত হইকে দুইটো গুট আহে और এই हमरे सोशल मीडिया বা फेसबुक বা व्हाट्सएप में हमिन देखे पावा थी, কিছুমান হামিনকের छोटे छोटे নেতা মান যে মান হামিন আশাকে নেতাই লাগি, हमरे নিজে মান কিছুমান गलती মান करा थी। हमरे के लीडर जे भी गलती नहीं करे क्यों, হামিন के प्रदीप होक पारेल, হামিন के स्टीफान होक पारेल, হামিন के जोसेफ होक पारेल, কিন্তু এই হামিন के छोटे छोटे যেটো डिस्ट्रिक्ट लेवल के छोकरा मन है, आंचलिक लेवल के छोकरा मन है, उ आदमी मन के, उ मेंबर्स मन के हमरे मिसलीड करा थी। का लेके करा थी? सोशल मीडिया में हमरे उ व्यक्ति मन के हमिन के सीनियर सेंट्रल के लीडर मन के ऊपरे वितर्कित मंतव्य लिखे और काहेक ले उमन के हमिन रास्ता दिखाई दवा थी। এই মই এই ভিডিও के बानाक मकसद लगे, এই যদি हमरे हमार जे भी लीडर गलती सबका रहे, सब आदमी के भीतरे, सब आदमी के अंदर right and wrong आहे, सही या गलत आहे, भूल या सही दोनों के मिश्र में है, दोनों मिक्स हुई के है हमार आदमी मन जन्म लेगाय ना। Only God is perfect. As किंतु हमार जाइत में हमरे we all are educated but still हमरे बुड़बक बन के आही। काले बुड़बक बन के आही ना हमरे हमिन के सीनियर लीडर मन के रेस्पेक्ट करे सिखाती, ना हमरे हमिन के माई बाप मन के रेस्पेक्ट करे सिखाती। एज असम के आदिवासी मन के भीतरे में ई समस्या तो बहुत हुई के है। काले कारण हमिन आशा के नेतृत्व देवाल व्यक्ति मन के हमिन रेस्पेक्ट या मन के फॉलो नहीं करा थी। कैसे नहीं करा थी? सोशल मीडिया मन में हमरे देखा थी किसुमान डिस्ट्रिक्ट लेवल के आदमी मन सेंट्रल लेवल के लीडर मन के गरिया थी। एक्चुअली हमरे आंचलिक level district level के छोकरा मन सेंट्रल लेवल के लीडर मन के गरिया या वितर्कित मंतव्य लिखे बा काहे हमिन के किंतु हाक नाखे। यस हाक आहे हमिन के उमन के पॉजिटिवली बात मन के काहे, पॉजिटिवली बात मन के उमन के सुनाए, इतना हाक आहे जेत के जे तो हमरे भी लीडर्स लगी। एज ऐसे हुई के आहे जे लीडर मन हमरे डिस्ट्रिक्ट लेवल में ई सब वितर्कित मंतव्य करा थी कईल हमरे भी सेंट्रल लीडर बन होई और मोके नहीं लगेल जे मन हमरे वितर्कित में लिप्त आहे, हम मोके नहीं लगेल हम जखन हमरे central leader central में पहुंचबई, सेंट्रल लीडर बनबई, से घड़ी जे हमिन के जूनियर मन हमिन के जे रेस्पेक्ट करवाए। कारण এই যদি ই বেমার के नहीं सुधराबई कईल जे मन भी आज वितर्कित करा था बा वितर्कित मंतव्य बा सोशल मीडिया मन में वायरल करा था, उ व्यक्ति मन के भी रेस्पेक्ट नहीं करवाए। सेहले आज के ई मीडिया जुगे और विनम्र अनुरोध है ई प्रदीप के लिखे उल्टा पुल्टा लिखे mass media social media में हमरे बांध करे लगी, जोसेफ के लिखे उल्टा पुल्टा mass media social media में लिखे बंद करे लगी और हमरे पॉजिटिवली का हमरे डिस्कस करे पर पॉजिटिवली हमार जैत ले का सुझाव आने पर उ पॉजिटिव थॉट्स मन के हमरे राखबई होले हमार जैत एकता हुई, हमार जैत आगे बढ़े पारी। এই हमरे के माঝে में दुईटू विभाजित ग्रुप आहे, ई विभाजित ग्रुप काले बनलाक ओके हमरे सोचे दरकार है। হয়তো हमिन के सबकारे गलती है, ई गलती की किंतु हमिन माने लगी। एज का हुआ थे जेतु पानारी में सिद्धांत लेगल जा रहे जे जनवरी में महासभा हुई, जुबली हुई और महासभा में नतून committee central president selection कराल जाए। लेकिन इतना बढ़िया से बात हुआ पीछे भी जखन कार्बी आंगलोंग में एक कुछ बैठ के जखन सिद्धांत लेगल गेलक जे जून के 9, 10, 11 कॉन्फ्रेंस कराल जाए, एक ठो कमिटी नहीं बैठ के एक ठो कमिटी कहाँ लेके सिद्धांत लगे पारल और हिया हमिन के एडवाइसर मन आहाय जोन एडवाइसर मन हमार आशा संगठन के भाग के रहे खुला बात जोन एडवाइसर मन मानस बांसबाड़ी में जखन मीटिंग लग रहे उ मीटिंग के मीटिंग में प्रदीप के वर्किंग प्रेसिडेंट हिसाब से दायित्व दी के 6 महीना ले 6 महीने के भीतरे में उमन और एक संगठन बनालाय, जेटू हमिन के रही स्टीफन लखड़ा के नेतृत्व में चला थे। ऐज किंतु ओहे रिपीटेड भूल और करेक जात है ओहे एडवाइसर मन। मोय एडवाइसर मन के विनम्र अनुरोध करीला, राउत मन ज्ञानी लगा, हमिन से बहुत अभिज्ञता है, ओके रेस्पेक्ट करीला, किंतु ऐज ओहे जेतु समय सीमा हमरे दी रहली, वो समय सीमा के यदि बानस बांसबाड़ी के समय सीमा जेतु 6 मंथ रहे, वो समय सीमा में यदि हमें जेके भी रागईला पर्सनल दुश्मनी है, वो राग के छोड़ के यदि हमें मटियाए रहती, ऐज हमें के आशा दुई भाग नहीं होता। ऐज किंतु ओहे भूल तो हमरे करेक जाती। कार्बी आंगलोंग में बैठ के जेतो हमिन सिद्धांत लगली, उठू भी हमिन ले बहुत भूल, बड़का भूल और बड़का हमिन के चैतले इफेक्ट करी, कारण हमरे जेतो दुयो टीम बैठ के जेतो सिद्धांत लेगल रहे जे जनवरी में महासभा में कॉन्फ्रेंस हुई, कॉन्फ्रेंस में नौतन बॉडी गठन हुई, वो जनवरी तक के समय के हमरे नए उगुर के एखन और एक कॉन्फ्रेंस करे जाती, जौन कॉन्फ्रेंस में किंतु यूनिफिकेशन कोनो दिन नहीं हुई। ऐज हमिन के फाउंडर सेक्रेटरी जोसेफ मिन्स डांगुरिया आहे, राउर के विनम्र अनुरोध जनाती जे राउर जे टू कॉन्फ्रेंस में राउर आदमी मन के बोला थीन, उ कॉन्फ्रेंस किंतु यूनिफिकेशन नी आना थे। राउर बुझ पाहिस कि नी पाहिस से मोय नी जाना थो। मोय अपोलोजाइज कारण रौर विषय कहा थी, रौर ज्ञानी व्यक्ति, किंतु रौर मान जेटू करा था हुआ और डिवाइड आनी। मोय से ले जोसेफ मिन्स डांगुरिया के अनुरोध जनाउन, राउर फाउंडर सेक्रेटरी लगिस, 1996 से फाउंडर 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 करते आए के ऐज ई दिशा में ऐज के जेटू परिस्थिति है, इतना परिस्थिति में रौर थोड़े धीरज धर के यदि सोचबे बोले आशा के दुयो भाग के एकत्रीकरण आने पारबे। किंतु यदि कॉन्फ्रेंस हुई जाए, कॉन्फ्रेंस में यदि दुयो टीम नहीं बैठ पाए, दुयो टीम नहीं बैठ के कॉन्फ्रेंस नहीं हुई, तब तलक ले किंतु यूनिफिकेशन आशा के नहीं हुई। और मोय राइज मन से यह अनुरोध करीला जे दोनों कमिटी यदि कॉन्फ्रेंस में आवा था बोले रौर मन भाग लेगावा, कारण दुयो तो कमिटी नहीं आए के यदि जय कॉन्फ्रेंस तो हुई बोले किंतु यूनिफिकेशन नहीं हुआ थे और यूनिफिकेशन यदि नहीं हुआ थे बोले हमें कॉन्फ्रेंस में जाए दरकार ना। गुस्सा लागेल किसुमान व्यक्ति मान उमुक एक टीम के व्यक्ति मान उमुक टीम के बहुत उल्टा उल्टा बात करा था, तर माने स्पेशली प्रदीप के टोटल अगेंस्ट कह रहा है। आज का प्रदीप जैत के खातिर काम नहीं कर रहे, सोचे दरकार है। आज का प्रदीप अपना सैक्रिफाइस नहीं कर रहे। गलती के कारण नहीं होवेला, जोसेफ के नहीं हुई है गलती। जस्टिन लकड़ा के टाइम से 1996 से कितना जन के एक्सपेल कर रहा है कि जस्टिन लकड़ा के यदि एक्सपेल कर रहा है बोले का तो गलती नहीं हुई रहे। एज मैं कहे चाहूँ, जैत के स्वार्थ लिखे निजे के स्वार्थ, जीवन के स्वार्थ, निजे के पर्सनल स्वार्थ के हमीन दुनिया फेंके काहे और जैत के स्वार्थ में यदि सच में हमरे अगुआ थी बोले दुयो टीम के लिए के जनवरी में कॉन्फ्रेंस कार्यक्रम दरकार रहे। जनवरी जेतु समय लगल रहे और उ पानारी के मीटिंग में ऐसे तक बात करल रहे, जेहेतु सब डिस्ट्रिक्ट कमेटी यूनिफिकेशन में नहीं खाए भाग भाग है, सब डिस्ट्रिक्ट कमेटी के यूनाइटेड कर के है हमें सेंट्रल कॉन्फ्रेंस के कारबोई। लेकिन ऐसे लगले कोनो डिस्ट्रिक्ट कमेटी रिफॉर्म कराल ना के, कोनो डिस्ट्रिक्ट कमेटी के यूनिफिकेशन में आनाल नहीं के, कहाँ लेके कॉन्फ्रेंस हुई? ऐ देखे दबाई होले डायरेक्ट पोथ लॉबी में काम चलाते, सब निजे निजे के लॉबी क्रिएट कर रहे हैं जे मोके वोट दी के राउर मान जीतक लगी सेक्रेटरी पोस्ट ले, मोके जीतक लगी प्रेसिडेंट पोस्ट ले और इतना तक कंफर्म आहे उमन के सेटिंग वेटिंग हो जाए कॉन्फ्रेंस के जे के प्रेसिडेंट बनी, सेक्रेटरी बनी। और यदि ओहे लेके जा सत्रो हंता बा आशा के आशा में लॉबी क्रिएशन चली बोले हमिन के आशा किंतु कोनो दिन ठीक नहीं हुई। आज होल आसाम के आदिवासी भाई बहन दादा दीदी जे मन हमें इंटेलेक्चुअली की दिल में हाथ रख के थोड़े सोचे दरकार रहे, नेगेटिव से नहीं पॉजिटिव से यदि हमें के लीडर मन के करेक्शन करबो होले करेक्शन में हमरे सक्सेस हुआ, किंतु हमिन के लोग के दिल में रख के यदि हमिन एक कदम दुई कदम अगुआबो होले हमिन के जेत किंतु और गाढ़ा में गिरी, इतना कंफर्म है। जेतु कॉन्फ्रेंस होने वाला है, कॉन्फ्रेंस में यूनिफिकेशन नहीं हुआ थे तो कॉन्फ्रेंस करके क्या फायदा है? और यदि कॉन्फ्रेंस करा था नहीं तो स्टीफन ग्रुप कर कॉन्फ्रेंस एक करके डिक्लेयर करो, जैत के विभाजित करके या नाटक करके लाभ ना के। मोर विनम्र अनुरोध है हो हमिन के आसाम के आदिवासी मन से, ऐज जे भी घटना घटाते जैत में हमिन सब कोई दायी है, सब कोई के गलती है। ऐज उ गलती मन के जुदी हमिन सुधराए चाहबोई, हमिन जुदी चाहबोई जे हमिन के जैत के अगुवाई लगे परबोई आशा संगठन के तरफ से, लेकिन तो हमिन किसुमन कॉम्प्रोमाइज करे के दरकार है। ऐज हम मोय प्रदीप ग्रुप के लगी बुलकी जे ई बात बोला थी नहीं, ऐज हमरे के कोनो इंफॉर्मेशन नहीं दी के कार्बी आंगलोंग में जे तुम कॉन्फ्रेंस के डेट लेगनाई। जुदी उहाँ हमरे नी गिली कोनो मिसअंडरस्टैंडिंग के बारे बा कोनो एक चलते, तो हमरे के और बेलेग डेट एक तो लेगता है, हमरे के बोलाता है विदिन 1 डे उमन कॉन्फ्रेंस के डेट कैसे ले पाए। ई गलती के और पानारी में कर रहा है, एक ही दिन बैठना है जहां हमरे उपस्थित नहीं होले 19 तारीख, हुआ हमरे के कॉन्फ्रेंस के डेट ली रही है, लेकिन 20 तारीख हमरे जाए के कहली जे हमरे बैठा, 20 तारीख में जाए के हमरे के कहली बैठा से कर पीछे है एक रास्ता निकल के लाकर बढ़िया दुयो कमेटी हमरे बैठ के सुझाव एक निकल लग जाए हम जनवरी में कॉन्फ्रेंस करबे एडवाइजर के मौजूदगी में, लेकिन ओहो सिद्धांतों के पालन नहीं कराती हमरे। तो हमरे उतने में हमरे आसाम के आदिवासी मन हमरे बुझे लगी जे हमरे के माझे में का गेम चलाते। इस डिस्ट्रिक्ट के चोपड़ा मन के लुबी दिखाई के सेंट्रल में अनबई बोल के लुबी दिखाई के किसुमन काम करवा था, इस आंचलिक लेवल के चोपड़ा मन के डिस्ट्रिक्ट में अनबई बोल के किसुमन लॉबी क्रिएट करके उमन के काम करवा था। इस हमरे कहाँ सिखाती हमर जैत के हमार चोपड़ा मन के कहाँ सिखाती। आज मोर हदो अखम आदिवासी जितना भी चोपड़ा मन काम करीले आसाम में, सब चोपड़ा मन से मोर विनम्र अनुरोध है, दिल में हाथ रख के हमरे सोचा सच में यदि हमिन जैत के उन्नति चाहती भले किंतु हमिन कॉम्प्रोमाइज और यूनिफिकेशन में आवे दरकार है, जेके नहीं कि हमरे जनवरी में ठहराही, जनवरी के आगे में सब डिस्ट्रिक्ट कमेटी के हमिन यूनाइटेड करबई, एक ठू हमिन इति डिस्ट्रिक्ट कमेटी बनाबई जेटू भाग भाग हो जाए के एक ठू बनाबई, ओकर पीछे जनवरी में हमिन कॉन्फ्रेंस करके आशा के नतून रूप देबई। जुदी है ई प्रकार में हमरे नहीं जबई होले आशा किंतु डिवाइडेड रही और हुआ किंतु किसुमान पद लोभी मन किसुमान निजर स्वार्थ निजर पोस्ट निजर डिग्निटी के बचाए के लिए उठी पड़ी लाई खाए उ वस्तु मन के हमें बुझे दरकार है। मैं आज किसुमान बात कहलो, मैं जोसेफ दा से भी अपोलोजाइज करोन, प्रदीप से भी अपोलोजाइज करोन और संगठन में जितना भी यहाँ रौर मन से सब कोई के अपोलोजाइज करोन, लेकिन सच्चाई यह लगे हमरे यदि सच में यूनिफिकेशन चाहती बोले किंतु हम इन दुयो टीम के बोलाए के यूनिफिकेशन में बैठे का है, नहीं तो हम इनके रास्ता और भाग हुई के रही भागे रही कोनो काम नहीं हुई। सहले अनुरोध है दुयो टीम मैं जोसेफ सर से अनुरोध करोन, जेहेतु रौर के हमार प्रदीप बटे से रौर के दायित्व दवाल रहे, रौर यूनिफिकेशन के मार्ग के आगे बढ़ाओ, यूनिफिकेशन के रास्ता के आगे बढ़ाओ, रौर के विनम्र अनुरोध है कुदा कुदी नहीं करके थोड़े धीराज धर के निजे के दिल में हाथ रख के तो सोच रौर मन के संगठन कौन दिशा में रौरे लेके जाती, और यदि ई वस्तु के रौर नहीं सोचबे बोले कि बहुत बड़का गलती हुई, बहुत बड़का गलती जेके निकी रौर सोचा थी ई आशा के फाउंडर सेक्रेटरी हुई के बहुत मुके बहुत सम्मान कारण है कारीला, किंतु ई सम्मानटा किंतु और 5 बछर 6 बछर और पीढ़ी पीढ़ी किंतु रोर के में नहीं रही। जैसे जस्टिन लकड़ा के सम्मान हमेशा बहाल रही, हमेशा रही, जस्टिन लकड़ा के जेरे के सम्मान कराएं उठो हमेशा रही जाए, लेकिन रौर यदि ई गलती मन के करबे, छोटे छोटे गलती मन के करबे बोले रौर के सम्मान किंतु नहीं रही, आदिवासी जात किंतु एक दिन होलो एक दिन गम पाए। तो से मैं जोसेफ सर से भी अनुरोध करोन और जितना भी सेंट्रल कमेटी के मेंबर्स माना ही हमरे मैं रौर मन से अनुरोध करोन कॉन्फ्रेंस करा जनवरी में करबई, हम इनके कोनो हाकू डाकू नहीं के इतना दिन हमरे उसने चल ली तो बागरा दिन ना के उतना दिन बागरा समय भी ना के बागरा महीना भी नहीं के उतना महीना हमरे निजे के कंट्रोल करके रह के उगुर के यदि हम इन कॉन्फ्रेंस करबई होले हम इनकर आशा यूनाइटेड हुई। यह आसरा रह के मोय के को दुख दिलो होले मोय रौर मन से क्षमा चाहिए के मोर एच केर ई मैसेज के एच केर ई दुख केर मैसेज के दुख केर घड़ी में जो तुम मैसेज दिलो रौर मन जाते एकदम पॉजिटिव माइंड लेके सुनबई और पॉजिटिव थॉट में जाके हमरे के आशा के एकत्रीकरण करे में हमरे सबे कोई जुड़बई, ई आशा लेके मोर एच के छोटे मोटे मैसेज के मोय देवेक चाहन। और एक बार मोर बाटे से मोय डेविड तिर्की मोर बाटे से जितना भी आशा के मेंबर मन आही और आसाम के आदिवासी मन के सोचे के लिए अनुरोध जाना थो, और केको यदि दुख दिलो और एक बार मोर बाटे से रौर मन से क्षमा चाहिए के आज के ई मैसेज के अंत करा थो। धन्यवाद, जोहार, जय आदिवासी।